ॾखण वेझो यूसी वारे असो जो चेयरमैन ऐं सेक्रेटरी ख़िलाफ़ ॻोठ समंदर गोपांग वासियुनि जो रतो देरो जेकोबाद रोड ते टायर साड़े एहतजाज। चेयरमैन ऐं सेक्रेटरी ते मनपसंदी जा इल्ज़ाम। ॾखण वेझो ॻोठ समंदर गोपांग वासियुनि बहादुर गोपांग, मोहम्मद जुमन गोपांग, मौलवी बकाउल्ला हैदरी, मंज़ूर महर ऐं ॿिनि यूसी वारे असो जे चेयरमैन मसूद ओढो ऐं सेक्रेटरी ख़ैर मोहम्मद ओढो ख़िलाफ़ हथनि में प्ले कार्ड खणी रतो देरो जेकोबाद रोड ते टायर साड़े एहतजाजी मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते अॻुवाणनि सहाफ़ियुनि आॾो दाहींदे चयो यूनियन काउंसिल वारे असो जे चेयरमैन मसूद ओढो ऐं सेक्रेटरी ख़ैर मोहम्मद ओढो जे मिली भगत सबबि यूसी जा लखें रुपया फंड मनपसंद माण्हुनि ऐं मनपसंद इलाइक़नि में ख़र्च कया पिया वञनि, पर संदन ॻोठ समंदर गोपांग में अॼु ॾींहं ताईं को बि तरक़ियाती कमु नाहे करायो वियो। हुननि इल्ज़ाम हणंदे चयो त यूसी चेयरमैन ऐं सेक्रेटरी मिली भगत करे सोलर प्लेटूं, पखा, नलका ऐं सिलाई मशीनूं पंहिंजे मनपसंद माण्हुनि में विरहाए छॾियूं आहिनि, जॾहिं त ॻोठ समंदर गोपांग जे रहवासियुनि खे मुसलसल नज़रअंदाज़ कयो पियो वञे। हुननि आला इख़्तियारनि खे अपील कंदे चयो त यूसी वारे असो जे चेयरमैन ऐं सेक्रेटरी जे करप्शन जी जांच करे ॻोठ समंदर गोपांग जे रहवासियुनि खे सहूलियतूं फराहम कयूं वञनि। ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। अकरम चांडियो, काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम ॾखण।